संगवारी हो, ये दे अयोध्या वाला जो कार्ड बंटत हे ना, सब ती हमरो घर साइड में आगे हे ये दे। चल मम्मी, झोला के कपड़ा निकाल के ले आ। ये दे इतना काम बचे हे अभी, और ये दे एकर मशीन के टेबल। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर व्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज भी एकदम मौसम खराब हे, धुंधला बरसत हे, तो शायद ही मिस्त्री मन काम करे बर आही, काबर कि अभी भी पथरा नहीं आए हे और सीमेंट भी खत्म हो गे रिहिस। त ऐसे डेली व्लॉग बनात हों संगवारी हो, तो वीडियो ला जरूर देखो और लाइक, सब्सक्राइब, कमेंट, शेयर जरूर करो संगवारी हो। और अभी एकदम सुबह हो हे, 6 बजत हे, मतलब 6:30 होवत हे। मैं उठ के आए हूँ किचन में वीडियोज बनाए बर, और मैं अभी बनाहूँ चाय संगवारी हो, तो बने रहो व्लॉग में। और आज हमन रूम के साफ सफाई करबो, हमन के रूम के, तेकर मैं बनाहूँ संगवारी हो व्लॉग, तो बने रहो संगवारी हो व्लॉग में। और अभी मैं बनात हूँ चाय। तो देखो संगवारी हो, तो चाय चढ़ाए हूँ, चलत हे अभी, बनत हे चाय ह। त संगवारी हो, मैं अभी ना मोबाइल ला चार्जिंग करत हूँ, काबर कि अभी मतलब व्लॉग बनाबो ना हमन हर रूम के साफ सफाई के, त थोड़ा चार्जिंग होना जरूरी हे संगवारी हो। तो तब तक चार्जिंग कर देथों, तेकर बाद में आप मन से मिलथों संगवारी हो, तब तक के लिए बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, नक्कू सोए रिहिस, तेला मैं उठाए हूँ और लाइट जला के पंखा बंद करे हूँ। और अभी टाइम होत हे 7:30 हो गे संगवारी हो, थोड़ा सा चार्जिंग चघ गे हे मोबाइल में। त अब मैं हा शुरू करत हूँ सामान ला बाहर निकाले के संगवारी हो। तो मैं सोचूँ कि एक आध क्लिप ले लेथों वीडियो के करके। त मैं दिखात हूँ आप मन ला मोर रूम के हालत, पूरा अस्त व्यस्त हो गे संगवारी हो, पूरा साफ सफाई करे बर लागही। अउ हमन के घर अभी नया नया बने हे संगवारी हो, जब से शिफ्ट होए हन तब से मतलब एक दो बार बस सफाई होए हे, ओकर बाद कोई सफाई नहीं होए हे। त अभी हमन के घर फिनिशिंग बने भी नहीं हे संगवारी हो, कुछ भी मतलब दीवाल वाला बस ऐसे ही कलर करे हन व्हाइट कलर के, अउ ओकर बाद से भी कुछ काम वाम नहीं होए, धीरे धीरे होही संगवारी हो। अभी तो फिलहाल आंगन मन ही बनत हावे। त बने रहो संगवारी हो व्लॉग में, मैं एक बार मोर रूम के हालत दिखात हूँ आप मन ला। देखो संगवारी हो, ए दे अभी सो के उठे न, अभी ये मन ला मोड़े भी नहीं न, मतलब सब मैं बाहर निकालहां। और ये जो मोर छोटे वाला अलमारी हे, तेला ए साइड में रखबो और सब ला हटाबो संगवारी। पूरा देखो धूल वूल जम गे हे एती ओती अलमारी और कूलर के ऊपर के हालत देखो। ए दे मोर मशीन, कई दिन से तो मैं कपड़ा ही नहीं सिले हूँ। और पूरा देखो संगवारी, पूरा अस्त व्यस्त हो गे हे। अच्छा से एला साफ सफाई करके ना अच्छा से करबो। त बने रहो संगवारी हो व्लॉग में, सब ला मैं निकालत हूँ सामान ला अभी। सब्बो सामान ला बाहर निकालत हन संगवारी हो अभी। वो देखो, अतने सामान हटाए हूँ अभी, यहाँ पर के सामान ला हटाए हूँ मशीन के पास के, और एती के दे कंबल मन ला हटाए हूँ, और कुछ कुछ सामान रिहिस ते मन ला हटाए हूँ संगवारी हो। त अब रोटी बन गे हे, त मैं जात हूँ रोटी खाए बर। चीला रोटी बने हे संगवारी हो, तो चलथन अब रोटी खाए बर। चीला बनत हे संगवारी हो, ये दे चीला। चल मैं खात हूँ। ये साफ हे, ठीक हे, गंदा होथे बाद में धो देबो, कहीं बिछाने ला। ठीक हे। त अलमारी कपड़ा निकालथन मैं एमे, अलमारी ले धीरे-धीरे पकड़ के एती लानबो। तब जाके एकर साफ सफाई होही, फिर नहीं हो पाए। है ना? बढ़िया से। ठीक है। संगवारी हो, धूल उड़त हे करके मैं एदे मुँह ल बांधे हूँ। एदे पूरा कपड़ा ल फेंके हूँ संगवारी हो, अलमारी के, एदे अलमारी ल पोछत हूँ। एदे फिर जमाहूँ सब ला। हो गे संगवारी हो, एदे अलमारी वाला काम हर। अब सीधा अब जल्दी से साफ सफाई करबो। एदे अलमारी वाला काम हो गे संगवारी हो। ए जगह रहिस हे, तेला ए जगह करे हन। अब ए जगह के पूरा अस्त व्यस्त पड़े हे, तेला पूरा अभी साफ सफाई करबो संगवारी हो। त बने रहो व्लॉग में। और ये गद्दा मन गद्दा मत हो करके ये वाला बेडशीट ला बिछाएन संगवारी, तेकर बाद ये बेडशीट ला बाद में धो देबो, फट भी गे हे बेडशीट ह। और ये दे पूरा टेडी मन ऐसी बहुत गंदा होथे, ये मन ला ना अच्छे से साफ करके, का बोलथे, बोरा वोरा में भर के रखबो संगवारी हो। और त चलो संगवारी हो, बने रहो व्लॉग में। एकदम धूले धूल हो गे हे, मतलब सब ला अच्छे से साफ करके रखे लगे, पूरा धूल हो गे। हाँ बाबू, हाँ। चार बार में झोला के कपड़ा निकाल के ले आ। जाता है। संगवारी हो। धूल हे संगवारी हो, का बताओ। दिखा गई, यही पर ऐसे करके दिखा दो। दिखा। देखो संगवारी हो, कितना धूल है देखो, और लाइट भी कट गई ना सही टाइम में। देखो संगवारी हो, ये तो संगवारी हो हमन के फोटो, बाबू दियो मोर, ओ हरे बाबू दियो, देखो बांधे ते हो, ये हनकू, अब ये दे, बाबू दियो मैं। ये फोटो मन ला मस्त कहूँ जगह रखते जी, ये मत दिखाई नहीं है जगह रखबे त, है ना? दीवार में रखे थे। दीवार में टांगो। दीवार में रखो बाबू। पूरा गंदा हो गए है। अच्छा लगता है। सब संभाल के इधर रख दे, बाद में अच्छा जमा में काबर की वही ते आगे तो फिर बना पेपर में रख दो। ठीक। चलो दे। नहीं, रख दे, रख दे, बाबू, पकड़ा के अच्छे कर दो, मन से। हाँ। है ना? मतलब दीवार में लगवा दो। हाँ। हाँ, ये जगह चूज कर लेबो। हाँ। एक अलमारी से ऐसे, ऐसे करके रखे हैं। और ये वाले अलमारी ऐसे रखे हैं संगवारी, बस अपने काम है ये भी। और ये लटपट करे संगवारी, मोर पीठ ला चल के सागर। तब है ना संगवारी vlog में। चला के साफ सफाई हमन के अभी। आओ जी माता जी। घर के बाहर ला, ये दे, पूरा सामान मन ला फैला दे हन, एती ओती के जात ला पूरा, देखो, ये दे, सब ला जमाए बर लागी संगवारी हो। अब 12 बजने वाला है। अब ये दे, अतना साफ सफाई होइस हे रूम के। ये देखो, अभी ये बेड ह नी होए हावे। एती पोछा गे का बाबू? क्या है मशीन ह? नी पोछाए ना? पोछो। एती कूलर ला एक कोना में रखे हन, टेबल ला ए साइड में रखे हन। ए संगवारी हो खिड़की के पास, अभी खिड़की नी लगे हे वाले में। एदे मोर स्पाइडर प्लांट नीचे में रखे हन संगवारी, धूप में खराब होथे करके यहीं पे। तो देखो संगवारी हो, ए वाला अलमारी ला यहाँ पे रखे हन अउ ए वाला अलमारी ला यहाँ पे। अउ देखो ऐसे करके, तो अभी खाली खाली हे रूम, अब सफाई करबो। तो इतना काम बचे हे अभी। और एदे एकर मशीन के टेबल ला चेंज करे हों यहाँ पे, मतलब कोना में कूलर ला रखे हन संगवारी हो, एती मशीन तो यहीं पर हावे। एदे सामान मन ला ये पे टेबल में रखे हों, ये वाला टेबल ला एदे एकर रखे हों प्रेस व्रेस करे बर। और यहाँ पर एदे अतना सफाई होइस हे एदे। और ऊपर ला दिखात हों, एदे ऊपर ऐसे सफाई होइस हे। और बाहर ला दिखात हों संगवारी हो, कतना सामान फैल गे हे तेला। एदे एती अभी सामान ऐसे फैले हुए हे, तभी खाना वाना खाए के बाद करबो संगवारी हो। अभी तो नहात नहीं हन, तो बने रहो संगवारी हो व्लॉग में, दिखात हों मैं आप मन ला आगे। तो संगवारी हो, अभी खाना खाए के टाइम हो गया, भूख लागत हवे, 1 बजत हे संगवारी हो। तो अभी हमन नहाए नहीं, पूरा काम अभी फैले हुए हे, देख सकत हो एदे बिस्तर में। और पूरा मतलब लगभग थोड़ा थोड़ा बस होए संगवारी हो, जमाए हन तेमन, दिखात हों मैं आप मन ला। तो संगवारी हो देखो, एदे रूम के पूरा साफ सफाई हो गे हे और सेम सेम बेडशीट नहीं हे संगवारी हो, त दूसरा दूसरा ला ही बिछाए हन। और एदे देखो, अंधेला अंधेला से दिखत हे, रूम में लाइट लगे फिर भी से मोबाइल में तो क्लियर नहीं आय संगवारी हो। और देखो एदे हो गे साफ सफाई। और यहाँ पर के कुछ कुछ सामान अभी छत में जाही संगवारी हो। एदे मन के लेडी बग बनाबो, तेकर मैं वीडियो दिखाहाँ आप मन ला। ए मन ला नदी से लाए हन मैं बिन के, मन के लेडी बग बनाबो। छत में भी हे अउ पुराना वाला, तेमन से सब मिल के। और तो देखो संगवारी हो, हो गे पूरा एदे काम। पूरा काम हो गे संगवारी हो, साफ सफाई पूरा। संगवारी हो, एदे अयोध्या वाला जो कार्ड बंटत हे ना, सब ती हमरो घर साइड में आगे हे एदे। और एदे चावल भी दिस हे एदे। देखो संगवारी हो, एदे मंदिर में रखबो हमू मन, जहाँ पे पूजा करथन वहाँ पे। और एदे अयोध्या मंदिर के फोटो मस्त दिखत हे संगवारी। तो काकर काकर घर साइड में मिल गे संगवारी हो, कमेंट करके बताहा। हमन ला भी जस्ट ऐसी मिलिस हे एदे। तो संगवारी हो, आज की वीडियो में अतना ही। वीडियो पसंद आए तो लाइक कर दहा, चैनल ला सब्सक्राइब कर दहा। मिलबो दूसरा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।